आज राज्यर प्राय समस्त जिले में काल बैशाखीर प्रभाव देखा मिलिब। विशेषकर 9टी जिले में वर्षा बिजुली घड़घड़ी सह कुआपथर माड़ हेबार संभावना रही। पवनर बेग घंटा प्रति 50 रु 60 किलोमीटर बेगरे बहीपारे बोली पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। तेबे पाणीपाग केन्द्रर सूचना अनुसार आसंता काली मयूरभंज, बालेश्वर, केन्दुझर, भद्रक, गजपति, सुंदरगढ़, झारसुगुड़ा, बरगढ़ और संबलपुर रे काल बैशाखीर प्रभाव देखा मिलिब। सेथिपई एही जिला गुड़िकु ऑरेंज वार्निंग जारी कर जायछि। एही 9 जिला व्यतीत बळका 21टी जिले में काल बैशाखीर प्रभाव कम अनुभूत होई पारे। एही 21 जिले में घंटा प्रति पवनर बेग 40 रु 50 किलोमीटर पर्यंत बहिबार संभावना थिबा बेले बिजुली घड़घड़ी सह वर्षा हेबार संभावना रही। अपराह्न किंबा संध्या समय रे एही काल बैशाखीर संभावना सर्वाधिक बोली पाणीपाग केन्द्र पक्षरु कहा जायछि। अन्यपटे 21 और 30 तारिख में काल बैशाखीर प्रकोप आहुरी बढ़िबो। मे 1 तारिख पर्यंत राज्यव्यापी काल बैशाखी निजर प्रकोप जारी रखिबो बोली पाणीपाग केन्द्र पक्षरु जଣା पड़िछि।